सर्वकार्य विष्णु मंगल। संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल में। और जय जोहार और जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन जम्मो झन ब्लॉग में बने रहो। आज आप मन ला पूरा फलदान देखे बर मिली, तो आप मन पूरा ब्लॉग में बने रहो। ये सगई वाले मन और अभी सगई देखे बर मिली, तो आप मन ब्लॉग में बने रहो। ओम अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थां गतो अपि वा दर्शयामि। यदि सामने में रख दो, यही में रख दो। देरी मत करो भाई। जो हे सगाई के फलदान थोड़ा जल्दी तैयार करे कोशिश करो। और अभी समधी भेंट होइस हे ओला। काबर साथ में लगन पूजा भी होना है, तो आप मन विलंब मत करो, देरी मत। सगाई के अंगूठी आप मन देखत हो और ये तरफ समधी भेंट। और अभी आप मन ला पूरा सगाई देखे बर मिलही, तो अपन पूरा ब्लॉग में बने। कन्या आ चुके हे और अभी पूजा प्रारंभ हो चुके हे। और इति पूरा सगाई यानी फलदान देखे बर पूरा हे। और ये भाई कैमरामैन डोंगरगढ़ से आए स्पेशली। ओम हरि ओम, ओम गजाननं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। ओम वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम अम्बे। ओम श्री नवग्रह देवताभ्यो नमः। प्रार्थनां समर्पयामि। नवग्रह पास छोड़ देंगे। चलिए, जल से स्नान कराओ। एक हाथ लगा जाना साथ में। ओम लोकान् कल्पयन्नः। ओम शर्करा खंड खाद्यानि च दधि च घृतानि च आहारं भक्ष्य भोज्यं च। के हे पूरा पूजा और सगाई के बारी हे और अभी अपन पूरा फलदान देखो, अभी वरमाला ही देखत हो और अभी बोलिए उमापति महादेव की, बोलिए लक्ष्मी नारायण भगवान की। सर्वकार्येषु सर्वदा। बोलिए उमापति महादेव की। विष्णु मंगलं गरुडध्वजः मंगलं पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरिः। हो चुके हे पूरा और अभी आप मन देख सकते हो फलदान ला। जबड़ भीड़ देखे बर आए हे फलदान और चारों मुड़ा देख सकते हो एती फलदान वर वधु और ये तरफ पूरा सब देखे बर आए हे। लो भगवान से, ओकर बाद महाराज से। घर से आए हुए मेहमान, सब कोई आप मन, भैया मन ह, निवेदन है कि एक जगह यथास्थान बैठ जाहू और कन्या ला पुनातु पुंडरीकाक्ष पुनातु। साथ में है ऐसे दोनों डाल। संगवारी हो, आज के व्लॉग कैसे लगिस तेला जरूर बताहू और लाइक शेयर सब्सक्राइब करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।